आई मोर पैसा दे ना कोंदा। ये, मैं पाया आया हूँ। मोर पैसा दे ना बाबू। ए, ये, ये। काय? ए, ये। या, या, बा, या, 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 पे, रे, पे, रे। हे! काय ये बे, ये, काय बे, बे, बे? पे, पे, पे। आई पैसा? त कहाँ हे तारी? पैसा तारी? रो ना। आई? आयु, मैं आयो पे, ये, ये, ये। ये मेरे खड़े रहो। ये। ओए! का हो गे रे? आज तो तोर बहुत हाथ चलत हे। बे, बे, बे। वाह रे, लड़हा रे भैया। बे। त कस रे? हैं? मैं तोला दूध बर भेजे रहेंव, दूध कहाँ हे रे? दूध नहीं हे? ये। अउ पैसा कहाँ हे? पैसा ल दे डले। बड़ा पागल आदमी हे सर। अरे त ते चाय कामे बनाबे रे? ते चाय कामे बनाबे? एक काम कर, एक तो ते जा दूध लाबे, नहीं पैसा मांग के लाबे। चल जा, चल भाग। एला मिर्गी बीमारी आगे का गा? ये दादा। चमका के मार डरही का? आई पैसा? त अइसने काबर चमकाथस हमला? हम भगा जाबो अइसने में। अरे भैया यार। आई पैसा। भैया। 40 रुपया देबे बाबू, 40 रुपया दे। वाह रे कोंदा, कोंदा ल मैं बोलेंव, जा रे दूध खरीद के लाबे। अरे त दूध तो नहीं लाइस, स्वयं दूध वाली ल धर के ला डले हे। अरे ये कोंदा, एती आ रे, एती आ रे, जल्दी आ, जल्दी आ। यार का रे? ओ, ये, मायाराम, ये। रे! हाँ, चल बैठ, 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 मैं चिल्लात हूँ। ए, हेलो, ते दूध बेचने वाली हरस का? हाँ, मैं दूध बेचने वाली हरों। अच्छा, ये कोंदा तोरे करा ले दूध खरीदे का? हाँ, ये कोंदा मोरे जगह ले दूध खरीदिस ना कोंदा। अच्छा, वैसे कतना खरीदे हे? कोंदा 10 रुपया दे, 30 रुपया बाकी। अच्छा, 30 रुपया बाकी हे? हाँ। हाँ, त अरे, त मैं तो देत हूँ, ते बैठ ना यार। हाँ, मैं देत हूँ, ते बैठ। हाँ, ते बैठ ना। वैसे ते गांव में रोज के दूध बेचे बर आत होबे? हाँ, मैं ये गांव वो गांव रोज के जात हूँ दाई दूध बेचे ला। अच्छा, त तोर गांव कतना दूर हे यहाँ से? मोर गांव यहाँ से 10 किलोमीटर दूर हे। 10 किलोमीटर दूर हे? हाँ। अरे भाई, जब ते उतना दूर से आत होबे, तोर हाथ पैर भी दर्द करत होही। अरे, त उतना दूर ले आहूँ, त मोर हाथ गोड़ दर्द नहीं करही का? ए दादा, ए दादा। अरे, दूसरा हाथ गोड़ ल कत्ते काबर चपकत ले, मोर सांझ कन चपकबे। अरे, आयु, यू, यू, ये, आयु। रे, चल बैठ। जब ते उतना दूर से आथस, हाँ। दर्द करके बोलथस, थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। अई मैं तुम्हारे घर आराम करहूँ, त मोर दूध ला कोन बेचे बर जाही दाई? अरे भाई, चले, थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। ले दाई, अतेक जिद करथो त बैठ जाथन। त वैसे तुम्हारे यहाँ बहुत सारा गाय भी होही। हमर घर बहुत सारा गाय हे। बहुत सारा दूध भी होत होही। बहुत सारा दूध होथे। अब तुम्हार फैमिली में के झन हो? हमर फैमिली में तीन माई पीला हन। मैं हों, हाँ। मोर छोटे बहिनी, हाँ। मोर माँ हे दाई। अच्छा। काय? हेलो। ए! मार के मैं एक रख झाला कराथे मोर साथ। ए! पटल के रोटी, पटल के दाल। हाँ, नाश करो ते। ए! अरे यार, ते ओकर में गुस्सा मत कर। ओकर कहने का मतलब ये है कि एक कुर्सी में मोर मालिक बस बैठ सकथे अउ कोई दूसरा नहीं बैठ सके करके। त अइसने नहीं बताती, हमला रट ले मारा दइए। अरे यार, अब ये कोंदा रही ना, मोर काम ला पूरा डिस्टर्ब करके रखही। अरे कोंदा, एती आ। अब देख भाई, ते कहाँ चूल्हा जलाबे, पानी गरम करबे, चाय शक्कर डालबे। रे, त सब बोल तीन गोठिया डर। ते हा एला पैसा दे दे, टकरा मत कर गा। कते दिन पिए खाय रेंग दिही त मैं थतवा जाहूँ। ए कोंदा, ते कल एक काम कर यार, ए पैसा पकड़, अउ वो गुप्ता होटल जाबे। हाँ, वो गुप्ता होटल। अरे हाँ, अब वहाँ से ना दो कप चाय लाबे, ठीक है? हाँ, वो गुप्ता होटल। काय? रे, ए, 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 ए। पागल, मैं हा एकरे बर चाय मंगात हँव, ते इही भेजत हस रे। एक काम कर, वो गुप्ता होटल जा। अरे वो गुप्ता होटल। हाँ रे, तोर मुंह म आगी लगाओं, वो गुप्ता होटल जा। रे! फेंक के मारहूँ तोर मुड़ी कान फूट जाही, बता दूँ। चल जा रे होटल डहर। ए, सुन ना। हाँ। वैसे तोर नाम का हे? अई मोर नाम जान के काय करहू त? अरे भाई, अब पहचान बनत हे, नाम बताबे त का हो जाही? वैसे तो मोर नाम किरण हे। किरण हे? हाँ। बहुत सुंदर नाम हे। अउ आप मन के का नाम हे? मोर नाम ला पूछेस? हाँ। मोर नाम तो राज हे, राज। सुन ना। हाँ। तोर शादी होगे का? अभी हमर शादी वादी नहीं होय दई, अभी तो हम ठाड़ कुंवारी हन। अच्छा, मतलब अभी कुंवारी हस? हाँ। शादी तो मोरो नहीं होय, लेकिन हमर यहाँ भैया भाभी मन बोलत रहिसे कि ए साल मोर शादी कर देबो करके। आई? लेकिन मोला कोई लड़की पसंद नहीं आहे। तैं तो इतना खूबसूरत हस जी, त कैसे लड़की मन पसंद नहीं करत होही दई? अरे, लड़की तो पसंद में हवे हे, लेकिन ओला मोर दिल के बात ला बोलों ते बोलों कैसे? आई सुनत हस, दिल की बात ला दिल में नहीं छुपाना चाहिए जी, ओला बताई देना ठीक होथे। अच्छा, मतलब दिल के बात ला छुपाना नहीं चाहिए, बोल देना चाहिए। हाँ जी। ए किरण। हाँ। ओ लड़की अउ कोई नहीं रे, ओ लड़की ते हरस। तुमन कैसे गोठियाथो जी? सच में किरण, जब ले तोला देखेंव ना, ऐसे लगथे कि तोला देखते रहतेंव, देखते रहतेंव, देखते। आई, ये का किथे दाई, ये पगला होगे का या? सुनत हस किरण? आई? वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहिनी। वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहिनी। मन ला मोहि डारे अउ तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहि। मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे अउ तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला। ए किरण, अरे भी, जो भी मोर दिल में बात रहिसे, तोला बता डलेंव, तोरो दिल में कुछ होही तो बता दे। ऐसी का? मोरो दिल की बात ला सुनना चाहत हस ना तें, हाँ? त ले सुन ले जी। हस यार, पूरा चक्कर चक्कर लगत हे। एक काम कर ना पगली, घर में भैया भाभी नहीं हे, एक पप्पी दे ना यार। बे, अरे, ते कहाँ फुग्गा ल ओरमा के आ गेस रे? ते कस रे? ते कति जान के आ गेस रे? रे, एती आ। कस रे, मैं तोला चाय बर भेजे रहेंव, चाय कहाँ हे रे? चाय कहाँ हे? ये पिया, पिया, ये, ये, ये। ए, ओ छोड़, ओ छोड़, एती आ, एती आ। कस रे, चाय ल तें ह पी डरे, त एला काला पिलाबो रे? एला काला पिलाबो? ये, ये। हाँ, एला काला पिलाबो? ए, पिया, ये, ये, ए, बात ला सुन ना। अब ये लड़की ना इही घर में रही। ये लड़की अब तोर छोटे मालकिन बन के इही घर में रही। ये, पिया, ये, ये। मैं तोला बार बार समझात हूँ ना कि ये लड़की अब इही घर में रही। अरे, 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 गोलू! जवाब ल ते ऊंचा स्वर में मत दे रे। अरे। ये तोर दादागिरी हे ना, वो मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर नी चलने वाला। अरे। अरे, मोर गुंडी ल कोन लेगे तो? मोर गुंडी ल कोन लेगे तो? ये का बोल रहा है वो? हम नहीं लाए बाबा सनवा। नहीं। आई, आई, मोर गुंडी ल कोन लेगे? मोर गुंडी ल कोन लेगे चाहिए? अरे, ते कहाँ फुग्गा ल ओरमा के आ गेस रे? ते कस रे? ते कति जान के आ गेस रे? रे, एती आ। कस रे, मैं तोला चाय बर भेजे रहेंव, चाय कहाँ हे रे? चाय कहाँ हे? ये पिया, पिया, ये, ये, ये। ए, ओ छोड़, ओ छोड़, एती आ, एती आ। कस रे, चाय ल तें ह पी डरे, त एला काला पिलाबो रे? एला काला पिलाबो? ये, ये। हाँ, एला काला पिलाबो? ए, पिया, ये, ये, ये। ए, बात ला सुन ना। अब ये लड़की ना इही घर में रही। ये लड़की अब तोर छोटे मालकिन बन के इही घर में रही। ये, पिया, ये, ये। मैं तोला बार बार समझात हूँ ना कि ये लड़की अब इही घर में रही। अरे, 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 गोलू! जवाब ल ते ऊंचा स्वर में मत दे रे। अरे। ये तोर दादागिरी हे ना, वो मोर बड़े भाई कर चलाबे, मोर कर नी चलने वाला। अरे। अरे, मोर गुंडी ल कोन लेगे तो? मोर गुंडी ल कोन लेगे तो? ये का बोल रहा है वो? हम नहीं लाए बाबा सनवा। नहीं। आई, आई, मोर गुंडी ल कोन लेगे? मोर गुंडी ल कोन लेगे चाहिए? रोगहा नहीं तो। अरे गोलू, औकात से बाहर मत जा, समझ गेस नहीं? अरे वो दिन ले भुला गेस का? जे दिन ले भीख मांगत रहे, आज हमर घर में आके मोरे मुड़ी में चढ़ जात हस। अरे गोलू, तोला हमर घर में रहना, ढंग से रहो, नहीं तो मोर घर से बाहर निकल। कहाँ एकर गठरी मोटरी? धर। कहाँ एकर लौटी? धर। आ देख रे, मोर घर के दोबारा चौखट भी मत खुलबे, वरना गर्दन काट के बाहर फेंक दूँ, बता देथों। ए बबलू। कइसे कोंदा? ओतेक जन ले दाई, ए रोगहा कोंदा हा, पेले ले ले, पेले ले ले, पेले ले ले। अरे! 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 ये! अरे वो पागल हवे त हवे, ते ओकर सब नहीं अरे, मोला या ए! अरे ओकर सब में ते पागल मत बन, एड़ा चला। पूरा मजा किरकिरा करके रख दिस हरामखोर। चल, वो धान के टोकन होइस हे ना, तो थोड़ा अच्छा लगिस। अब फुरसत होन, वो मन घला संभाल डरही ना। दोनों भाई में कोंदा, अब वो सब काम, हाँ। ये काबर रोवत हव? का होगे? दू चार ठन रोटी सेंको अउ तुंहर खाए पिए ल बांचही तेल मोर डहा फेंको। तभे चेवो, ए मन भीतरी म खुसरे हे। कोंदा ल मन मारे, कुचरे हे। हाँ। ए कोंदा, रा रे, मोला पूछन दे। ए हेमराज, बढ़िया नाम कमात हस। वो कोन टूरी हे? तेकर सन ते कुर्सी में बैठे हस। भैया, वो दूध बेचने वाली हरे। अच्छा, दूध बेचने वाली है? कैसे हमारे घर में मही मिले बर आए हे? त ते इहाँ लेवना निकालत हस। ए हेमराज, वो दूध बेचे हे? हाँ। दूध बेचे बर आए रहिस, दूध ले डरे, टूरी ल जान दे। नहीं भैया, अब ये लड़की ही घर में रही। अरे, ये घर में काबर रही? काबर के ओकर साथ में मैं प्रेम करथों। वाह रे नालायक, जे दिन मैं तोला रायपुर ले आए, ते दिन लाए बर गेंव, ओ दिन पूछेंव, हेमराज, पढ़ाई का हालचाल? नहीं भैया, मात्र मोर एक कोर्स बाँचे के हे, आज ये तोर कोर्स पूरा हो गे। भैया, आप भी मत भूलो कि मैं आप ला एक ठो बात बोले रहे हों। अरे भाई, जे दिन मोर लड़की पसंद आ जाही, मैं तोला दिखा दूं, ते ओकर साथ मोर शादी कर देबे करके। कैसे शादी करबे? ना वो का जात हे, ना का जात तो हे। ए कोंदा, वो टूरी का जात हे रे? हाँ? का जात हे? बता रे। ए हेमराज, देख बाबू, अभिन में कहीं नहीं बिगड़े हे, ये शुरुआती दौर हे, है ना? वो यादव समाज के लड़की हे, है ना? ओला जान दे, अपन यादव समाज के लड़का सन शादी करही, अउ तोर शादी ला हम अपन समाज के लड़की सन शादी करबो। नहीं भैया, शादी करहूं त ये लड़की के साथ, नहीं तो मैं शादी ही नहीं करूं। माने तुमन कसम खाओ। हाँ। अउ ज्यादा ऊंच नीच बोलबो, त कोनो कर जाके फांसी डोरी मारू। जो भी होही देखा जाही। अरे ओकर से अच्छा तोला मर जाना रिहिस रे नालायक, इतना पढ़ाए के बावजूद आज इतना बड़ गलती कर दे, गांव में हमर कतका मान सम्मान रिहिस, आज पूरा मिट्टी मिला दे। ओकर से ए घर में तोला रहना नहीं हे, तुमन दुनिया में जाओ, जियो खाओ, चलो। ठीक है भैया, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। ये जात पात ऊंच नीच भेदभाव मानथे ना, ऐसे घर में मोला भी नहीं रहना। जा, चल निकल। अरे, जा, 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 ये पढ़े लिखे संस्कारी लइका देखे। ए कोंदा, ए निकाल रे, एला निकाल, एला निकाल वाला। निकाल एला। जब कमा खाही ना, तब पता लगही। काय रे? ओ तोर दादागिरी ल ओकरे कर चलाबे बेटा, मोर कर नहीं चलने वाला। झुकबे नहीं ना, नहीं झुकबे नहीं, तोर कनिहा ल टोर दूंगा अभी, झुक जाबे। अरे का छोटे मोटे चक्कू देखाथस रे, रायपुर में मिल बेटा, तलवार में गर्दन ला काट के फेंक दूं। तारे। अच्छा। अरे, ज्यादा तरमर तरमर मत कर, पहली मोर बात ला सुन। ते बंदा मन से नहूं कथस रे। अरे, मैं अकेला काफी हूँ बेटा, मैं अकेला काफी हूँ, का बात करथस? अच्छा, मोला भीख मांगही कथस रे? ते हा भीख मांगत रहे तैसे? अरे बाबू, मैं पढ़े लिखे, मोला कतरो नौकरी मिलही, का बात करथस? वो हमला धीरोथे। पढ़े हन कहिके। ते कोन से ज्यादा पढ़े हस रे? तोले ज्यादा पढ़े तेला हमर आँखी में देखत हन, धमतरी में केरा बेचत हे। ठीक है भैया, हमू केरा बेच के जिंदगी कर लेबो। हाँ, ते केरा बेच लेबे, अउ ओकर में फल्ली दुकान धर लेबे, जा। आबे बाती मोर फल्ली दुकान में ले बर। हो जा, गिना हो जा, आथे। पूरा फोकला फोकला देबे ओला। ए कोंदा, ए कोंदा, बड़े जान हमर घर में समस्या आ गिस रे। ये कहाँ कहाँ से लइका गलती कर परिस। जब कमा खाही ना, तब ओकर याद आही, है ना? चलो। हाँ, टेटकू हो जाही ना रे। एक काम करथन यार, काली मंडई से आज बासी तिहार हे, है ना? तुमला जो खाना हे इंकर खुशी में खाओ। चलो, पैसा मैं देत हूँ। देत हूँ पैसा। हाँ। ए, रहा तो ए रे, वहाँ सूरा ल खाबे रे, गऊ। मोला ये बता, ते सूरा ल खा, पर ये मोला पहिली बता, सूरा काला खाथे? अरे कोई अच्छा चीज खा, हैं? शाकाहारी, ये कोई मांसाहारी, ये राक्षसी भोजन ला छोड़ो। ते लिखे हस? साफ साफ नहीं लिखते था। हाँ? कैसे का लिखे हो? देखा तो, तोला बड़ा लगथे। आई देख तो बाबू भैया। काय? कतका सुंदर लिखे कोंदा वो। एक ठन सोज गे हे। हौ। एक ठन टेढ़ गे हे। हौ। बीच के गोल हे। हौ। अरे खाल्हे के देख तो। कइसे वो? मार चूल्हा सही दिखथे वो। खाल्हे के चूल्हा सही हे। हाँ। अउ मैं खड़े हंव ते तोर दूल्हा सही हों। अरे का लिखा हे तेला बने पढ़। का लिखे लाए हो? उन दोनों को अगर तुम वापस नहीं लाओगे तो तुम्हारे नाम से कोर्ट कचहरी थाना करूंगा, कहाथे। दस्तखत। कोंदा। हैं? ते हा ओमन ला निकालन घला लगथस, फेर मिलान घला, ए कोई तरीका हे? गऊ, ओकर नानचुन लइका आथे रे। वाह रे कोंदा, ते तो मोर आँखी ल खोल देस रे। मैं नी सोचे रहेंव, पर कोंदा कहाथे, बबा, भइया, ओला पढ़ा लिखा के ते सुखियार कर देस, ओ का कमा खा सकही, ओला बला ले, जइसन बनही तइसन बनाबो। हो रे, नानचुन लइका जांग में चीची कर देथे तो। चीची करके काट के नी फेंके। जा, जइसन बनही तइसन बनाबो, बला के ला चल। समाज ला भात खवाबो, चल आ तो। का होगे रे? मंदिर में राखत हस रे। मोला गरवा समझेस का रे? मारहूं पथरा फेंक के तोर मुड़ी फूट जाही, बता देथों। जा ना रे, मोर जमीन जायदाद ला खाबे, मोर गाड़ी मोटर ला चलाबे, अभी ये डहर काबर आवत हस? वाह, लड़ा रे भइया, भइया मत कर। ते राक्षस बरोबर बतास नहीं, पथरा मार दूं। भइया बलाथे। देख, भइया बलाथे तो जाहूं, नहीं तो मैं नहीं जाऊं, बता दूं। नहीं बुलाए, कोंदा झूठ बोलथे दाई। नहीं बुलाए ना जी। नहीं बुलाए, घुरघुरा। ए, घुरघुरा का जब पागल, तान के धोनी देख डाल। भाई, रे, रे, वो बे, देवता हरे बे, वो रख दे रे। अरे वो देवता हरे, वो रख दे। गांव वाले मन तोला डांड़ नहीं दिही, बता देथों। अरे ओ मोला कथे यार, वो मोर बाई हरे त कइसे? चल। हम जाबो, दोनों साथ में जाबो, चल। चलो। काबर मारथस रे? ले भइया, मोर से गलती होगे, मोला क्षमा कर दे। खुशी रहो हेमराज। अउ सुनो, बहू।